नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा, तुं'दा अपना प्रोग्राम नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे। अज्ज इक बड़ी दुख आह्ली खबर बी ऐ। साढ़े जम्मू दे भारती जनता पार्टी दे इक कदावर नेता, जेह्ड़े राज्यसभा दे एमपी रेह्, जम्मू कश्मीर बीजेपी दे प्रधान बी रेह्, संघ कन्नै जुड़े दे रेह्, तमाम उम्र उ'नें पूरी अपनी बीजेपी दा कम्म कीता। अज्ज उं'दा निधन होई गेआ। काफी चिरे दे ओह् बमार चला दे हे, दिल्ली दा इलाज कराइयै हून आए हे बापस। पलौड़े उं'दा घर ऐ। अज्ज उं'दा निधन होया। शमशेर सिंह मन्हास उं'दा नांऽ ऐ और काफी मन्ने परमन्ने दे जेह्ड़े नेता आखी सकदे ओ कि लोकें दी सेवा आस्तै दिन रात कम्म बी करदे रेह् ओह्। काफी देर तक उं'दे घरा तक्कर लोक जेह्ड़े हे, सवेरे कोला शामी तक, जिसलै ओह् एमपी हे, जदूं बी ओह् जम्मू औंदे हे ते लोक मिलने आस्तै जंदे हे, केई लोकें दे कम्म बी करांदे हे। तमाम जिन्ने बी लोक हैन इस केह्ड़े इलाके च, हालांकि उं'दा राज्यसभा दा एमपी हा, पूरा इलाका जम्मू कश्मीर उं'दा अपना हा, लेकिन कोई बी उं'दे कोल गेआ तो खाली हत्थ कदें बापस निं आया। अस उ'नेंगी श्रद्धांजलि दिन्ने आं, शमशेर सिंह मन्हास होरें गी। अज्ज उं'दा निधन होया जम्मू च गै। थोह्ड़े चिर पैह्लें गै एह् खबर आई ही कि उं'दी डैथ होई ऐ। भगवान उं'दी आत्मा गी शांति देऐ। खैर, अग्गें चलने आं अपने प्रोग्राम च। अज्ज जेह्ड़ा साढ़ा नमीं सरकार लोकें दे मुद्दे च प्रोग्राम ऐ, एह्दे बिच असें अपने स्टूडियो च जि'यां सद्दे दा हा सतीश शर्मा, जेह्ड़े बिलावर तों विधायक न, ते उ'नें तमाम मुद्दे जेह्ड़े अपने इलाके दे उत्थूं दस्से और ओह्दे बाद च ओह्दे च गै बड़े सारे लोकें होर सानूं मुद्दे भेजे, उं'दे पर बी अज्ज गल्ल करगे। लेकिन पैह्लें अस गल्ल करने आं, इक वीडियो ऐ, एह् वीडियो भेजे दा सुरेंद्र कुमार होरें, और एह् खबर दा तुस इसी इंपैक्ट बी आखी सकदे ओ कि जम्मू तो सेरी पलाई वाया खड़ा बल्ली, कलाह, मल्ला, जोगमा, बट्टल, इत्थै एसआरटीसी बस शुरू होई। लगभग 12वें 13वें एपिसोड दे बिच, ओह्दे बाद च 20वें जां 25वें एपिसोड दे बिच सुरेंद्र कुमार होर लगातार भेजदे हे कि सतीश शर्मा होरें गी आखो कि साढ़े इलाके च एसआरटीसी दी बस शुरू कीती जा। ओह् बस हून शुरू होई ऐ, ओह्दा उ'नें वीडियो बी भेजे दा, फोटो बी भेजे दे न कि लोक किन्ने खुश न एह् बस चलने कन्नै, क्योंकि तमाम इलाका जेह्ड़ा हा एह् बार्डर कन्नै जुड़े दा, केरी, बट्टल, जोगमा, मल्ला, इस केह्ड़े इलाके दे लोक जेह्ड़े हे, इ'नेंगी दूइयां गड्डियां जेह्ड़ियां हां, उं'दी संख्या बी वैसे घट्ट ही, ओह् मिलदियां बड़ियां घट्ट हियां ते लोकें गी बड़ी परेशानी रौंह्दी ही। जम्मू तक्कर जाना होए जां तमाम दूसरे इलाकें च जाना होए ते एसआरटीसी दी बस जेह्ड़ी ऐ, हून उत्थै ओह्दी सेवा जेह्ड़ी शुरू करी दित्ती गेई ऐ। ओह्दे बाद च वीडियो दूआ साढ़े कोल रवि वर्मा, एक्स सरपंच न गुढ़ा पत्तन तों, ओह् अपने इलाके दा उ'नें इक वीडियो सानूं बनाइयै भेजे दा कि उं'दियां केह् उत्थै डिमांडां न, केह् केह् उं'दे इलाके दे परेशानियां जेह्ड़ियां अजें धोड़ी नेईं हटियां, भाएं ड्रेनेज दा मसला होए, भाएं रोड दा मसला होए। ते तुस सुनो पैह्लें कि एक्स सरपंच जेह्ड़े रवि वर्मा होर न, ओह् केह् आखा दे। मैं रवि कुमार वर्मा, एक्स सरपंच डुम्मी गुढ़ा पत्तन। साढ़े गुढ़े पत्तन दियां काफी समस्यां न जेह्ड़ियां पैंडिंग पेदियां न, रोड ऐ, नालियां न, तो एह् काफी देर दियां न। एह् हून निं ऐ, जिन्ने चिर सरपंच हे, इन्ने चिर असें जेह्ड़े बी कम्म होए करवाए, पर इस टाइम जेह्ड़ी हालत खराब ऐ गुढ़े पत्तन दी, मैक्सिमम जेह्ड़ी रोडां न गुढ़े पत्तन च, ओह् मैक्सिमम टुट्टी भज्जी गेदी बरसात दे मौसम कन्नै, अजें तक ओह् ठीक निं होइयां न। जेह्ड़े बी साढ़े उत्थूं डीडीसी मैंबर हे, तो मिगी निं लगदा कोई उस पासै ध्यान देआ करदे भाई उस कम्म गी। ना तो उ'नें कोई ब्लैक टॉपिंग करवाई इस बारी, ते ना ही कुछ। अस आखना चाह्न्ने आं भाई उत्थै ब्लैक टॉपिंग कीती जा, जिन्ना बी ग्रां बचे दा साढ़े कोल, कुछ इलाके च ब्लैक टॉपिंग होई ऐ, कुछ इलाका ऐसा पेदा बिरान, जि'यां ओह् दिक्खो खड्ड पेदी होंदी ऐ। तुस मौके दिक्खेआ जा, उस ग्रां गी जेह्ड़ा ऐ डेवलप कीता जा। मेरा ग्रां जेह्ड़ा गुढ़ा पत्तन ग्रां ऐ, ताकि उत्थै ब्लैक टॉपिंग होई जा जेह्ड़ी बची दी ऐ, कुछ जगह होई दी ऐ, कुछ जगह नेईं होई दी ऐ। ओह्दे बाद च अस अग्गें चलदे आं, इक होर वीडियो ऐ साढ़े कोल। एह् वीडियो ऐ मिश्री आह्ला रोड दा। मिश्री आह्ला जेह्ड़ा हस्पताल ऐ, उस हस्पताल च जाना होऐ ते जेह्ड़ा जम्मू, जेह्ड़ा अखनूर आह्ला रोड ऐ, मेन रोड, उत्थूं जिसलै तुस लिंक रोड पर अंदर जंदे ओ, तो एह् जेह्ड़ा रोड ऐ, एह् आखदे न कि 2011 च एह् रोड बनेआ हा ते ब्लैक टॉपिंग होई ही। ते उसलै ओह् जेह्ड़ा हॉस्पिटल हा, उत्थै जेह्ड़े इसलै जम्मू नार्थ दे विधायक न, श्याम लाल शर्मा होर उसलै हैल्थ मिनिस्टर हे, उ'नें उस हस्पताल दी नींव रक्खी ही। उस 2011 दे बिच ब्लैक टॉपिंग होई ही रोड दे उप्पर, पर अजें ते जेह्ड़ी इसलै हालत ऐ, हून इन्ने सालें बाद रोड पूरा जेह्ड़ा ओह् खड्डो खड्ड होई गेदा। कोई बी ऐसा स्ट्रैच बिच नेईं लब्भा दा जेह्दे कुतै ब्लैक टॉपिंग दा तुसें निशान बी लब्भग। एह् सानूं वीडियो सुशील होरें भेजेआ, एह् इ'नें अपने मोटरसाइकिल पर बेहियै वीडियो पूरा शूट कीते दा ऐ कि कुसै टाइम पर इत्थै ब्लैक टॉपिंग होंदी ही ते लोकें गी कोई परेशानी नेईं होंदी, लेकिन इसलै इस रोड पर जाना होए ते जगह जगह पर खड्डे पेदे न, पूरा रोड कच्चा होई गेदा ऐ। ते ओह् चांह्दे न कि विधायक जेह्ड़े जम्मू नार्थ गै पौंदे न उं'दा इलाका, कि ओह् इस बक्खी ध्यान देन ते इस रोड गी बी बनान, जेह्ड़ा मिश्री आह्ला हॉस्पिटल कोल जेह्ड़ा स्वास्थ्य केंद्र ऐ, उत्थूं धोड़ी जेह्ड़ा रोड ऐ हाईवे कोला लेइयै, ओह्दी हालत खस्ता होई दी, उसी जल्दी कोला जल्दी ठीक कीता जा। ओह्दे बाद च साढ़े कोल फोटो आए दा इक, ते इक वीडियो होर आए दा। पैह्लें तुसें में इक वीडियो आह्ला दस्सना, फोटो आह्ला दस्सना। एह् तिलक राज शर्मा, तोला राम शर्मा, ते कन्नै संजीव कुमार ते कन्नै मुकेश शर्मा। मुकेश होरें अपनी डिमांड बी बिच रक्खी दी ऐ। एह् मसला ऐ बिश्नाह तसील दे ग्रां कनाल दा। कनाल इक बड़ा बड्डा ग्रां होई गेदा हून। पैह्लें इक्को पंचायत होंदी ही, अप्पर कनाल, लोअर कनाल। हून लोकें दी डिमांड ऐ कि ज्यादा कलोनियां बनी गेइयां न, ज्यादा म्हल्ले बनी गे न, लोकें घरा पिंडा कोला बाहर आनियै मकान बनाई ले न, आबादी बी बधदे जा दी ऐ। सैंसस जेह्ड़ा पैह्लें होए दा हा, ओह्दे बाद च अजें तक्कर ते होआ निं, लेकिन हून एह् बड़ी बड्डी पंचायत होई ऐ, इस करियै इसी द'ऊं हिस्सें च बंडेआ जा। ते इक टीम बी जेह्ड़ी ऐ ग्रां दी, ओह् गेई ही ते बिश्नाह बीडीओ सोनिया हुंदे कन्नै मिली ते उ'नें अपना इक मैमोरेंडम बी दित्ता। ते पैह्लें तुस सुनो कि मुकेश शर्मा होर जेह्ड़े न, एह् कनाल दे रौह्ने आह्ले न, एह् अपनी डिमांड रक्खा दे न पंचायत कनाल गी लेइयै। कनाल निवासी सुखजीत शर्मा अज्ज तुं'दे सामनै इस वास्तै आया कि में चाह्न्नां कि जेह्ड़ी कनाल पंचायत ऐ, ओह्दी बाइफर्केशन होनी चाहिदी। बाइफर्केशन तां होनी चाहिदी, जिसलै पैह्लें पंचायतां बनियां, इक इक ग्रां बिच 50-50 घर हे, लेकिन ओह् घर अज्ज ज्हारें बिच तब्दील होई चुके दे न। ओह्दे कारण ना गै प्रापर ग्राएं बिच गलियां मेनटेन होआ दियां, ना ड्रेनेज सिस्टम ऐ। मेरे कनाल दा ड्रेनेज सिस्टम जीरो ऐ इस बेल्लै, ठीक ऐ। लोक लफाफे बिच रोड़ा दे न, लोक बिच गौएं दा, डंगरें दा, बच्छुएं दा गोहा बिच रोड़ा दे न। महां ब्लाक होई चुकी दियां नालियां, ओह्दे बिच कोई प्रापर मेंटेनेंस निं होआ दी। में दिक्खां अगर ग्रां दियां छप्पड़ियां, छप्पड़ियां अज्ज दे टाइम डस्टबिन बनी चुकी दियां न। जो डैपर्स न, जो गंद ऐ, जो कचरा ऐ, उं'दे बिच सुट्टेआ जा दा। गौरमैंट इक तरफ आखदी ऐ कि वाटर बाडीज बचाओ, लेकिन कि'यां बचाचै जिसलै प्रापर मेंटेनेंस निं होआ दी? एह् इक्को वजह ऐ कि ओवर पापुलेशन जेह्ड़ी साढ़े ग्रां दियां हो चुकी ऐ। अगर में खेतरें आह्ली बक्खी जन्ना, खेतरें च पैह्लें नैह्रें दा पानी आंदा हा, कनाल पूरे मेंटेन होंदे हे, खाल पूरे मेंटेन होंदे हे। अज्ज ओह् बी जीरो ऐ। ग्रांटां लैती जंदियां न, ओह् जीरो लैवल उप्पर कम्म होंदा ऐ, कागजें पत्तरें च पूरा होंदा ऐ। दस्सने बास्तै फोटो खिच्चे जंदे न, लेकिन जेकर तुस अगर ग्राएं बिच ओह् दिक्खेआ जाओ कि एह् चीज़ होई ऐ, मिगी निं लगदा कि होआ दी ऐ। में तां चाह्न्नां कि एह् बाइफर्केशन होवै, जेह्दे कन्नै डेवलपमेंट प्रापर तरीके कन्नै होई जावै। में दूजी गल्ल करना चाह्न्नां, एह् साढ़ियां छप्पड़ियां, गौरमैंट आखदियां वाटर बाडीज बचाओ। में याद ऐ कि में अपने पिता हुंदे कन्नै छप्पड़ियें च न्हांदा रेहा। मेरी मावां उत्थै कपड़े धोंदे रेह् न। मेरी मावां उत्थै बच्छदुआ दे गाने गांदियां रेहियां न, कट्टे बच्छे तारो करदी रेहियां न। अज्ज ना ओह् तरने बास्तै छप्पड़ियां रेहियां न ते ना ओह् पानी इन्ना साफ ऐ कि अस ओह्दे अल्ल कुछ करी बी सकचै, ओह्दा यूसेज बिच बी आह्नी सकचै। ओह् बजह एह् ऐ कि गंदगी, जेह्ड़ी लोक वेस्टेज ऐ, ओह् सारा तलाएं बिच सुट्टा दे न। ते एह्दी बी बड़ी बड्डी जेह्ड़ी बजह ऐ, ओह् पापुलेशन ऐ। ते में एह् चाह्न्नां कि बाइफर्केशन होवै, पंचायत बाइफर्केट होग, थोह्ड़े ग्राएं बिच, थोह्ड़े घरें बिच जिसलै ओह् दिक्खेआ जाएगा कि प्रॉब्लम्स केह् ऐ, ते उसी बास्तै अस इक वैल मेंटेन ग्रां बनाई सकने आं। मैं गांव कनाल का रहने वाला हूं और अभी हमने पंचायत कनाल से बीडीओ मैडम को एप्लीकेशन और रेजोल्यूशन दिया है कि जो हमारी पंचायत है, कनाल पंचायत, इसको बाइफरकेट किया जाए। उसके दो बेसिक रीज़न्स हैं, हम क्यों डिमांड कर रहे हैं। पहला रीज़न तो ये है कि जो लास्ट सेंसस हुआ था, वो 13 साल पहले हुआ था, 2011 में, और उस टाइम भी पॉपुलेशन जो थी, वो 4,500 से ज़्यादा थी। अभी 13 सालों में पॉपुलेशन बहुत ज़्यादा बढ़ गई है और हमें इस पंचायत को बाइफरकेट करके छोटे दो यूनिट बना देने चाहिए, जिससे इसकी बेटर एडमिनिस्ट्रेशन हो और छोटे यूनिट बने, ज़्यादा फंड्स आए। तो एक तो पहला रीज़न ये है। दूसरा रीज़न ये है, जो एरिया है उसका टेक्निकली लोकेशन और एरिया भी इतना ज़्यादा बढ़ गया है। जैसे आधा पंचायत तो है वो मेन रोड पे पड़ता है, बिश्नाह बड़ी ब्राह्मणा वाला जो मेन रोड है, लोअर कनाल, अपर कनाल, पली मोड़ का कुछ एरिया, और दूसरा जो एरिया है वो है जराला चक, चूहा चक और कोठी मोड़ का कुछ एरिया जो कि लिंक रोड पे पड़ता है। तो लोकेशन उसकी ऐसी है कि बहुत सारे कनाल के लोगों ने कभी उस एरिया में गए ही नहीं और कुछ किसी से ज़्यादा मिलना जुलना नहीं है, और मिलना जुलना नहीं है, उनका लोकेशन अलग है, तो उनके डिमांड्स और नीड्स अलग हैं जो कि गांव जो मेन रोड पे पड़ते हैं। तो हमारी डिमांड ये है कि जो मेन रोड पे लोअर कन्हाल, अपर कन्हाल, पल्ली मोड़ का कुछ एरिया, बागबसी का जो एरिया है, इसको एक अलग पंचायत बनाया जाए और जो लिंक रोड पे जलाला चक, चूहा चक और बाकी गांव पड़ते हैं, उनको दूसरा पंचायत बनाया जाए। और अभी हमने गांव के कुछ रेजिडेंट्स ने जाके बीडीओ मैडम को एप्लीकेशन और रेजोल्यूशन दिया है और आपके चैनल के थ्रू हम यही रिक्वेस्ट करेंगे सरकारी तंत्र से, डिपार्टमेंट से कि जो भी ड्यू प्रोसीजर है, उसके थ्रू अपना प्रोसेस स्टार्ट करके इस पंचायत को बाइफरकेट किया जाए और लोगों की जो बहुत जेन्युइन डिमांड है, उसको पूरा किया जाए। Thank you so much. Video ते फोटो तुसें हून दस्से, हून चलने आं जेह्ड़े लोकें सानू मुद्दे भेजे दे न, खास करियै बिलावर आह्लें बी ते जम्मू आह्लें बी, उं'दे बारे च गल्ल करना बड़ा जरूरी ऐ। केवल कृष्ण होर न, एक्स पंचायत मैंबर न, एह् सुंदरबनी दे न। इं'दा एह् आखना ऐ कि परात पंचायत जेह्ड़ी ऐ, ओह्दे च ग्रां दरुन मोड़े, परात सुंदरबनी दा इलाका पौंदा पंचायत, ओह्दे च इक आयुष्मान केंद्र जेह्ड़ा हा, ओह् इक कराए दी बिल्डिंग च चला दा ऐ। और लोकें दी डिमांड ऐ कि उत्थै इक बिल्डिंग बनाई जा, जेह्दे च पूरी डिस्पेंसरी बनै, ताकि इस इलाके दे लोकें गी दूर नेईं जाने पवै, इत्थै गै उं'दा इलाज होऐ। उं'दा एह् आखना कि पिछले 10-12 साल दा इक जेह्ड़ा आयुष्मान केंद्र जेह्ड़ा बने दा उत्थै, हैल्थ सेंटर जेह्ड़ा आयुष्मान आरोग्य केंद्र, ओह् इक कराए दी बिल्डिंग च चला दा पिछले 15 सालें दा। ते लोकें गी थोह्ड़ी परेशानी होंदी ऐ कि अगर इक स्थायी बिल्डिंग बनी जा, जेह्दे अंदर होर बी आनियै कोई डाक्टर चार बैठन, ताकि परात, ओह्दे कन्नै अग्गें पिच्छें मोड़ा जां होर ग्रां जेह्ड़े लोकें गी उत्थै सुविधा जेह्ड़ी मिली जा। ते एह् इं'दी डिमांड ऐ कि सुंदरबनी दे जेह्ड़े एमएलए न, उस बक्खी थोह्ड़ा ध्यान देन, रणधीर सिंह होर। ते इस इलाके दी बी जेह्ड़ी परात आह्लें दी समस्या ऐ, एह् बी दूर होऐ, ताकि लोकें गी दूर नेईं जाने पवै ते इक बिल्डिंग बकायदा उस ग्रां दे बिच, परात दे बिच बनाई जा, ताकि लोक उत्थै अपना इलाज कराई लैन। ओह्दे बाद च साढ़े कोल इक आए दे जर्नलिस्ट न सुशांत, जर्नलिस्ट सुशांत बिलावर तू। बिलावर तू बड़े मुद्दे साढ़े कोल आए, जिसलै सतीश हुंदी गल्लबात चली ही, जिसलै उं'दा इंटरव्यू चलेआ, ओह्दे बिच उ'नें लिखे दा ऐ कि बिलावर तू मनवाल तक्कर जेह्ड़ा रस्ता ऐ, बिलावर तू मनवाल, अगर इसी रेलवे ट्रैक कन्नै स्ट्रैच बनाइयै जोड़ेआ जा, ते इस केह्ड़े इलाके दे लोकें गी बड़ी ज्यादा सुविधा मिली सकदी ऐ। ते इस बारे च विधायक साहब गी रेलवे मिनिस्टर अश्विनी हुंदे कन्नै बी दिल्ली मिलने पौना, उत्थै जान, उं'दे नै गल्ल करन कि जेह्ड़ा एह् प्हाड़ी बेल्ट ऐ, इसी बी मनवाल जित्थै तक्कर ट्रेन जंदी ऐ, मनवाल तू जेह्ड़ा रेलवे ट्रैक ऐ जेह्ड़ा, एह् बिलावर तक्कर बी स्ट्रैच इक बनाया जा, ताकि इद्धर दे लोकें गी बी थोह्ड़ा फायदा होई जा। ओह्दे बाद च जोगिंदर शर्मा बिलावर तू एह् लिखा दे न कि बरोटा तू पंज तीर्थ तक्कर रोड बनाने दी जरूरत ऐ, ते विधायक सतीश जी थोह्ड़ा इद्धर बी ध्यान देओ। फिर ओह्दे बाद मोहित कुमार होर ने बिलावर तू एह् लिखा दे न कि एसआरटीसी बस दी डिमांड जेह्ड़ी लोकें कीती दी ही, ओह् बिल्कुल जेन्युइन डिमांड बी ऐ ही कि लोकें गी चलो ओह्दे च फायदा मिली जा, लेकिन विधायक साहब आखा दे न कि इक बस चलदी ऐ, लोकें दी संख्या घट्ट ऐ, लेकिन एसआरटीसी बस दे बिच पैह्लें जिसलै चलदी ही, उसलै मजदूर जेह्ड़े बड़े हे, ओह् जैह्र खुरानी जेह्ड़ा, जैह्र खलाने आह्ले जेह्ड़ा गिरोह् ऐ, जैह्र खुरानी गिरोह्, ओह्दे बड़े ज्यादा शकार होए। बेचारे ध्याड़ी श्याड़ी लाइयै आंदे, कोई गड्डी च बंदा बैठदा, कुछ खाने गी दित्ता, बिस्कुट बगैरा, ते ओह् बेहोश होइयै ओह्दा सारा समान लेइयै चली जंदे हे। ओह् आखा, ओह्दे वास्तै बी एह् बस जेह्ड़ी ऐ, नेईं होनी चाहिदी, क्योंकि एह् जेह्ड़ी प्राइवेट बस जंदी ऐ, बकायदा स्लीपर कोच ऐ, इ'नेंगी पता कि एह्दे च केह्ड़े केह्ड़े लोक बैठे दे न, नमें बंदे गी निं बठांदे। एसआरटीसी आह्ले ते सारे बठाई लैंदे रस्ते चा। तो आखा दे कि ओह् बिल्कुल निं लग्गनी चाहिदी, क्योंकि एह्दे बड़े गै ज्यादा लोक जेह्ड़े पैह्लें लटोई चुके दे न्हाड़े च। इं'दा बी अपना मुद्दा अपनी जगह स्हेई ऐ। ओह्दे बाद बासु शर्मा होर न बिलावर तू, ओह् आखा दे, "विधायक जी, रामकोट दे बिच बीएमओ दा दफ्तर इक बनवाओ कि बीएमओ साहब उत्थै बैठन ते बिलावर कन्नै बिलावर हॉस्पिटल ऐ जेह्ड़ा, ओह्दी बी थोह्ड़ी दशा जेह्ड़ी सुधरनी चाहिदी ऐ। उत्थै बी डाक्टरें दी कमी ऐ, लोकें गी इलाज प्रॉपर नेईं मिला दा, ते सतीश होर इद्धर बी ध्यान देन।" ओह्दे बाद च अतुल शर्मा होर न अखनूर तू, सनैले दा, एह् अग्गें बी सानूं मैसेज भेजदे न। एह् लिखा दे न कि सनैला अखनूर दे बिच 1947 च इक पंचायत होंदी ही, हून ओह् पंचायत बड्डी करने दी जरूरत ऐ, क्योंकि उत्थै बी अबादी बधी गेदी ऐ। इक पंचायत दे स्हाब कन्नै बेसिकली होंदा केह् ऐ, जेह्ड़ा ब्लाक डेवलपमेंट आह्ले लोक न, बीडीओ, एह् जेल्लै बजट अलाट करदे न, ओह् पंचायत दा करदे न। उस पंचायत दे बिच अगर पंज ग्रां न, छे ग्रां न, सत्त ग्रां न, ते जेल्लै ज्यादा ग्रां होई जान, ज्यादा म्हल्ले होई जान, ते फिर ओह् बजट जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें आस्तै जेह्ड़ा ओह् पूरा निं पौंदा। इस करियै अगर दो पंचायतां बनी जंदियां न, ते ओह्दे च केह् होंदा कि बक्खरी बक्खरी पंचायत दा बक्खरा बक्खरा बजट आंदा, ते इलाके दे बिच लोकें दे कम्म बी जेह्ड़े न, ओह् होई जंदे न। ओह् चांह्दे न कि एह्दे बिच इसी बकायदा हून डबल पंचायत करी दित्ता जा, दो बनाई दित्तियां जान, ताकि लोकें गी कोई प्रॉब्लम निं होए। ओह्दे बाद जनक शर्मा होर न मिश्री आह्ला तू लिखा दे न कि मिश्री आह्ला च इक पुल ऐ, जेह्ड़ा जीडीसी मिश्री आह्ला जेह्ड़ा कालेज ऐ, ओह्दे बिच जेह्ड़ा एह् पुल ऐ, एह् ऐ कंगर मोड़ पर। ते एह् जेह्ड़ा पुल हाड़ आया हा जदूं ते रुढ़ी गेआ हा। हून उत्थूं लोकें गी पैदल बिच्चा निकलने पौंदा ऐ ते बच्चें गी बड़ी ज्यादा दिक्कत होंदी, स्कूटी पर जिसलै कालेज जाना होए जां परेशानी होंदी, आम लोक बी परेशान होंदे न। ते नार्थ एमएलए श्याम शर्मा होर जेह्ड़े थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देन ते एह् जेह्ड़ा पुल ऐ इत्थै, एह् पुल बनी जा। जीडीसी मिश्रीवाला जेह्ड़ा ओह्दे बिल्कुल सामनै कंगर मोड़ दे उप्पर ऐ, उत्थै पुल होंदा हा इक, बिल्कुल ओह् नाला जेहा, ते ओह् नाला पुल गेआ रुढ़ी, ते हून लोकें गी नुहाड़े पिच्छा पैदल आपूं जाने पौंदा। ओह्दे बाद खुशी राम होर न बिलावर तों, एह् आखा दे न कि बसोहली तसील, हां, एह् आखा दे न कि बसोहली तसील च मानपुर ग्रां पौंदा, ते बसोहली दे एमएलए न जेह्ड़े, ओह् बी थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देन। इत्थै ग्रां ऐ अतालता, ओह्दा रस्ता गै निं ऐ अजें धोड़ी बने दा। ते विधायक जी, इक बारी मानपुर च आओ ते अतालता आह्ली बक्खी बी थोह्ड़ा ध्यान देओ ते इक रस्ता बनाओ, क्योंकि लोकें गी पैदल जाने पौंदा, उत्थै जगह ही निं ऐ बी अपने घर पुज्जने आस्तै। ते इस बक्खी ओह् आखदे कि तुसें सतीश होरें गी सद्देआ, इ'यां बसोहली आह्ले एमएलए गी बी सद्दो अपने स्टूडियो च, ते उ'नेंगी साढ़ियां मानपुर दियां, बसोहली दियां जेह्ड़ियां डिमांडां न, ओह् बी उ'नेंगी दस्सो। ओह्दे बाद जगदीश चंद्र होर न जी बिलावर तों, एह् आखा दे कि पीएचई आफिस दे बिच जेह्ड़ा बिलावर ऐ, एह्दे च कोई जिसलै तुस जाओ ते कोई उत्थै अधिकारी लभदा निं ऐ, ते जे कोई अधिकारी गी फोन करो ते ओह् चुकदा निं ऐ। कोई जेई लग्गे दे न उत्थै, उं'दा उ'नें नांऽ बकायदा लिखे दा कि ओह् जेई साहब ना कुसै दा फोन चुकदे न ते ना गै कुसै दी गल्ल सुनदे न। ते विधायक जी, इक विजिट करो पीएचई बिलावर दे बिच ते पता कराओ कि जेह्ड़े अधिकारी न, लोकें दा कम्म की निं करा दे। ते विधायक गी मेरे ख्याल च इत्थै जाना चाहिदा, जां अस उं'दे कन्नै परतियै गल्ल करगे सतीश हुंदे कन्नै कि ओह् इस इलाके च जान, इस जेह्ड़ा सैंटर ऐ पीएचई दा, उत्थै जे जान, ते कि जेह्ड़े अधिकारी जेह्ड़े लोकें दे फोन तक्कर निं चुकदे ते लोकें दे कम्म कि'यां करन, थोह्ड़ा उं'दी बी सुध लैन। ओह्दे बाद च साढ़े कोल इक सुभाष चंद्र होर न, एह् बी बिलावर तों गै न। इ'नें मुद्दा भेजे दा ऐ कि सलाना वार्ड नंबर 1, एह् म्हल्ला जेह्ड़ा, एह्दा जेह्ड़ा म्हल्ला द्रमण रोड ऐ, एह् अजें धोड़ी बनेआ गै निं ऐ। सलाना वार्ड नंबर 1, म्हल्ला द्रमण रोड, एह् रोड बिल्कुल कच्चा पेदा, अजें धोड़ी बनेआ गै निं। ते विधायक जी, तुस इक बारी इस बक्खी बी दिक्खो, ताकि इद्धर बी लोकें दे कम्म जेह्ड़े न, होई जान। और दूआ कन्नै उ'नें आखेआ कि विधायक साहब जेह्ड़े न, ओह् बड़े अच्छे न, साढ़े इलाके दे बिच पॉपुलर न। तमाम लोकें बड़े मैसेज कीते दे, उं'दी प्रेज बी कीती दी ऐ। कुछ लोकें दी नाराजगियां बी होंदियां न, ओह् बी उ'नें अपने कीते दे न। कुछ लोकें मुद्दे रक्खे दे, ओह् असें अज्ज मुद्दे रक्खे न थुआढ़े सामनै। हून साढ़ी कोशिश होनी ऐ कि अगले इक दो दिन च कोई होर विधायक सद्दने आं। तुं'दा विधायक जेह्ड़ा कार्यक्रम आंदा, नमीं सरकार लोकें दे मुद्दे, ओह्दे च अस ओह् तुं'दे मुद्दे उं'दे अग्गें रखगे जेह्ड़े उस इलाके दे होनगे। लेकिन तुं'दे अग्गें परतियै उ'ऐ अपील ऐ कि वीडियो पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ और तमाम लोकें तक्कर चैनल गी पजाओ, सब्सक्राइब करो, फालो करो। और व्हाट्सएप कैप्शन जेह्ड़ा ऐ, ओह्दे बिच साढ़ा जेह्ड़ा खबर दा कैप्शन ऐ, ओह्दे बिच असें इक व्हाट्सएप नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे पर अपने फोटो ते वीडियो सानूं भेजो, ताकि अस तुं'दा जेह्ड़े मुद्दे न, एह् लोकें अग्गें रखचै ते तुं'दा जल्दी कोला जल्दी कम्म करवाने दी कोशिश करचै। कल फ्ही मिलगे, तुं'दा मता मता धन्नवाद।